कबूतर का उल्टा चश्मा राइम्स। सब्सक्राइब नाउ। गुड मॉर्निंग गोकुलधाम। अरे टप्पू, अरे बेबी सुनो। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। मम्मी ठीक है कहेली, मम्मी ठीक है कहेली, जाग जल्दी जाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। स्कूल बस जब आवेले आके हॉर्न बजावेले। स्कूल बस जब आवेले आके हॉर्न बजावेले। बस वाले अंकल जल्दी से स्कूल हमें पहुंचा दो। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। मम्मी ठीक है कहेली, मम्मी ठीक है कहेली, जाग जल्दी जाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। लेट भइल स्कूल के भाग जल्दी भाग। आप हमारी इस चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें।